नहीं जाए तो ले, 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 ससुर के देखो तो। अरे, अब खा ले ससुर के घंट घोड़े को। अब बना ले ये, ले, ले, सास तो, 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 ज्यादा लोग को करो ना, अभी लैपटॉप उठा के सुनाया जाओ एक में। ये हमारे यहाँ संदीप का गए थे। का रे? ओए, ए, बस तो कूड़ा फेंक आ रे जो। ससुर। हम नहीं जाए कूड़ा वूड़ा में, एक तसला वसला में। ए, ससुर, आवा, आवा है, का होगा ना तोरी? कछु नहीं बता, भैया, ये आवाज अपनी आता। ए, ए, ओए, जो तसला में कूड़ा फेंक आ रे, कल को धरो ससुर के। ए, हम तसला असला हम नहीं ले जाए। ए, ससुर के का तो, कटुइया में लेके जाने का ससुर के। ए, तसला ही में लेके दे दे। वो तसला फूटो ना जी, हम नहीं ले जाए, गाँव के लोग आए देखते हैं हमें। फूटो धरो तसला? हाँ, देख लो। का फूटो? ए, जो तो ससुर के तनक सा टोलको सो, अरे, ओए, जो ससुर के तनक सा टोलको भर नहीं है नहीं में। तो हमें नहीं ले जाओ, उतने में तो हमें शर्म लगे। ए, तो शर्म अब गए, वो तो का को तो ही, बाहर लोग ये देखती तो ही। हमें नहीं जाना सो। ए, तो ससुर के नहीं जाना सो। ले, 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 ससुर के जो टोटा मैं ले, अब खा ले ससुर के गू खा ला। ले, ले, ससुर के, वो टोटा ना सो, ले, ले। फोड़ डाल, फोड़ डाल, तनक सो फूटो तो वहाँ फोड़ डाल। अब ले जाइए तो कूड़ा कटुज्जा में। ए तो लेके तो जे है ते, वो है तो जो तसला भी ते सुधरवा के दे। मैंने के फोड़ो के तुमने फोड़ो, मैंने सुधरवा रहा हूँ। क्या मैंने फोड़ो होय? मैं तो बहुत शर्म आती हूँ, ते बाहर ले जाते मैं। आओ गाँव के लोग आए देखते मोरा ब्याह हो ना होए। ए तो ये ब्याह हो को पूछत रे ससुर के, ए तो मुँह जब से दुकान ये मैं मो दद्दा को तो ब्याह नहीं को पूछ रहा है, तो कौन घंटे में ब्याह हो रहा ससुर के? हाँ, तो मैं तो बुढ़ापा का मुँह तो अब जवानी है, मुँह तो चाहे वो पूछे। हाँ। हाँ, इसमें मतलब वो डांस आउट का पूरा। सब फोटा का घोटाला ना कछु ना होए। गुस्सा, मोई गुस्सा आवे ते जान कोई है? जाने दे हम तुम्हारी गुस्सा बस, उन चीजन बस तन पे दिखा तुम, जा चीज होई, वा चीज होई, वो कहा तुम मिटाओ तो ना मुँह लगाओ। No, no, no. तू कब फोटो, चापी बना को सो कहा था मैं। सब मिटा के रहा दे भी तो, तुम वो यहाँ पे जाना कौन है यार, मैं देख। हाँ, सब दादो मिटा दे। कोई आधार कार्ड गंगा रे मार। ए तई तो धौ तो रे पट्टी पे आधार कार्ड। ई ससुर के लाए गाने हेरा दो, ये जोई कह रहा, बहुत टार बटाई गया। मैं देख। ओए, ओए, साले गेम छोड़ रे। मो आधार कार्ड बता गंगा ऊ पट्टी पे रखो तो होते। होता ही रखो ये नीचे वाली अलमारी में। ए, होता नहीं मिल रहा रे, छेंदन ढूंढा मोए अपनी फोटो चेंज करवाना आधार कार्ड की। दिखा, दिखा, दिखा नहीं होते ना कोई अलमारी में। जाए तो ना गुस्सा दिखाओ। गेम खेलन दो हमें। काहे साहब, हाँ। कलुआ के लोग आए के पैसा आ गए? हाँ, बा दे गई थी ना हमें। आधार कार्ड उतना से बना गई बा, और बल्लो पैसा नहीं दे? दे गई थी बा हमें, जितना देखा दो ना। वही में तो नाम लिखो है। तो वह कार्ड दे दे, दे गई थी बा हमें। अच्छा, अकेले में दे गई थी। राम राम साहब। राम राम। जो आधार कार्ड की फोटो चेंज कर दो हमारी। बहुत पुरानी फोटो लगी है मैं। सुजा फोटो तुम्हारी है यहाँ सी? हमारी ये फोटो, हमारी ये बचपन की है हमारी। सुजो तो ज्यादा गुस्से नहीं लगा। ओए, गुस्सा तो हम बचपन से है रे। ते फोटो चेंज काहे की? फोटो चेंज कर देगी। हो जा रही है भाई, लोग जा ना दे। ले, लग लगी को नंबर वगैरह। बैठ जा। हाँ, खड़ो। ले, बैठ गया साहब। नीचे बैठ, ऊपर कहाँ बैठ पे लगो? ओए, नीचे ना बैठ भी, हम तो के धरती में बैठा रहे हमें ते। नीचे बैठ। ऊपर तो दिखा नहीं आया, कंप्यूटर वगैरह, लैपटॉप वगैरह खिला। ऐसे बैठ। ए, तो इतने पे बैठे रहे, रुक फक नहीं, ससुर के। ए, वो तो धरती में बैठा, ससुर के हम धरती में कबू नहीं रहे बैठे यार। धरती में बैठ, इधर कछु बिछवा रहे हम। अरे यार, ससुर को, इधर पे बैठे जाए, चले हो। हाँ, यहाँ नहीं बैठो ना, चुपचाप। का कर रहे हो? ओए, ओए, जो का रे कछुआ, कछुआ खाई नहीं। कछुआ नहीं हूँ, माउसा। देखिए जरा का करके दादा का निकाले आओ। ए, इतने में का हो गई रे? देखिए तो का लग गया मियाँ खलीफा वगैरह। ओए, हमने ससुर के इतने में का लिख दो तो हम ये पिया, हमें का मतलब रे ससुर को लिख दो। हमने तो तनक ऐसा भाई करो ये रे। सुई ऐसी मत लेके जा। हम तो देखत हते सतोर के जो का रे। हाँ, वो ना रख। हाँ। छुइए ना ये फालतू की चीज है। तो अपनो काम करवा ना, काम करवा के चलो। काम तो करवाई दे साहब, चले आइयो ना, बेले को नहीं हमारा साहब, हम को गुस्सा कौन से पाई, हाँ। तो शांत बैठियो ते फिर। शांत तो बैठे ही है हम। हाँ, तो बैठे रहियो, अभी हम कह रहे हैं, सो हो जाओ इतना देर में। पहले अबे नंबर लिखे, पहले ऊपर। अरे, यो चश्मा वगैरह कहाँ लगा? पता है कितना महंगो है? अरे यार साहब, तुम हम ससुर को सब फेंक दे रहे, हमारा रखो नहीं रे, हमारा जब देखो तब तुम जे दिया दो, जो माऊ साहब, जो ससुर मत करो, तो हम सब फेंक दे रहे। सामान फेंक रहा, पता है कितना महंगो चश्मा, दुबई से ले आते हम। ए, दुबई से ले आओ, चाहे जाते हमारा जे दिया जो ना, हम अभी हमारी भी गुस्सा मत करो। हाँ, तो मेरे को साथ में रहे। ए, मेरे को साथ। इतना गुस्सा की पै रहो? जो दोनों खा रहा। अरे तो काहे हमारे इतने में का हो गए? हम तो अबे तो लैपटॉप वैपटॉप जो तो सब कंप्यूटर फेंक दे भी ने। ज्यादा लोग को करो जाना भी लैपटॉप दे उठा के सुनाए जाओ एक में। लोग को नहीं करने दे हमारो, सुन ली ना। काम करवा ना, काम करवा, नहीं तो चले जाओ। आधार कार्ड में फोटो ही भाई तो सही करवा अबे आए थे हम। हाँ, तो हो जा रही फोटो सही, बैठो ना दे। हो जा। काहे, फोटो लेके आओ। ए, फोटो की कही थी हमने कौन है? तो कहीं नहीं थी, कहा तो आप नहीं लगा रहे हो, मैं चेंज करा सुई में। तो फोटो में हम तो कौन है, कहीं हो जा तो। तो लेके आओ फोटो के, जड्डा की पहनाओ। ए, जड्डा, फोटो की हम तो कौन है, कहीं हो जा तो हम ले आवी फोटो। तो तुम्हें तो दिमाग नहीं है। हाँ, हम फोटो तो ले आए। हाँ, जा फोटो लेके आ अपनी। अब तेरे फिर लोग आ लो। ए लो, इतने में का हो गई ससुर के हम तो, अरे, ये का हो गई? मार, मार, अरे, अब तो ससुर के, ओए, ओए, काय, ते, ससुर के, इतने में का हो गई तो? देखिए, सब पहलवान का जय जा रहा हूँ, जा बन जाओ। हम ससुर के, एक ही देवी घुड़ा नहीं ससुर के, देखिए भाई, लुंगी छोड़ डाली ससुर के तेरे। हमने लात दे छुड़ाया है। जा हमने है, फोटो लगे तो चेंज हो जाए। अब जा, अब कहाँ गए लड़के? ए, कहीं तो है ना, पता नहीं, ससुर के हम ना ढाला नहीं। इधर क्या चल रहा है, हमें ढाला ये भैया। जा अपने को सामने लगा के दिखाइए तो लोग को कर रहा हमारा। जा लुंगी छोड़ डाल जो। तो जा बांट ले अपनी, टाइम लगेगा। जाई दे ना। हाँ, अपने माई घर बांट लिए जाए जैसे। चलो बस आज को पूरा दिमाग खराब कर के दादा रो ना हमारो। अब तुमने वो मन से को चल रहा है। उकी गुस्सा इधर थोड़ी ना चला, वो अपनी लाका लो चला सुबह इधर चलन लगा उकी गुस्सा। ओए, का है? तो ओए, आधार कार्ड में मोई फोटो मांगत रहे बे ससुर के। मैं तो फोटो खींचता ही तरह वो एक ठैया। हो जा खड़े। ले, अच्छी फोटो खींच दे। हाँ। ले, रुक जा, ले, ले खींच। का दद्दा, तुम्हें आधार कार्ड में लगवानो फोटो? हाँ। तुझे कौन सी स्टाइल लगत? ए, कैसी स्टाइल रे? अब, मेरे को सैंपल फोटो खींचा दूं मैं। Sample photo? हाँ, शांत बैठ जा एक जगह, लोग को फोक नहीं करने। ससुर के, ले रे, अब बैठ गए हम शांत बिल्कुल, अब खींच। हाँ, अब खींच ले। खींच गई। दिखाइए रे, दिखा। लो, देख लो। वो काहे मोई फोटो काहे नहीं रे चनात रे? अरे, इतना बेला हो गई तो जा स्टैंड लगाई थी ना। ए, स्टैंड फेस्टैंड तो या, हाँ, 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 लगाई। हमें फोटो तो साफ चाहे रे बिल्कुल, नहीं तो उस तरह को बहुत जल्द याद रे मोए लो, तो लोग को कह दूं। चल जाना तुम ले जा। आधार कार्ड में लगाने कोनो ने लेने आए। ए ता काहे ससुर के चाहे, जैसे या फोटो तो है, के वजह से हम ससुर की अपनी फोटो बिलोर लाई ये नहीं है। ससुर, हमें गुस्सा तो कैमरा, हमने तो सब अबे टूट डाल भी है ससुर के। इतना गुस्सा होता दिखा, हमें नहीं खींचे तुम्हारी फोटो, दो हमारे स्टैंड, दो। हम ससुर, हमें गुस्सा तो है, हम जाए, तो फोटो तो ससुर, ते काहे तो फोटो खींचे, बड़ा ऊ लग रहा है यार ससुर। तो आप पे लगा रहे जो हम का कहेंगे, नहीं खींचने जाओ। हम जाओ, ले, ले, साफ तो, ले, ले, साफ से। जा, जा, मिट गई ससुर के, ले, अब खा ले ससुर के घंट घोड़े को। अब बना ले, ये खींच ले, ये तो फोटो, तो जीती, तो खींच ले, ओए। मैं साफ पूरे धागा में डाल के यार। मैं डाला दे, तो डाल, नहीं खींचने अब। नहीं, तू हमार स्टैंड में डाल आई, मिटा दे यहाँ तू, ये जो कछु है सब। हमें नहीं खींचने, जाओ, खिंचवा लाइयो अब जी से खिंचवा, नहीं खींचने। ई से नहीं रे आवती ससुर की फोटो साफ। ई से नहीं आवती रे, ऊ से तो कैमरा से नहीं आवती रे। हम सास, हमारा गुस्सा तो हम सास, गुस्सा सब यही दे है हमें। साधु जी। सीताराम। कैसे हो सब जने? बाकी सब बढ़िया? और भैया यार, वीडियो कैसी लगी कमेंट करके जल्दी बताओ यार। बहुत ज्यादा मेहनत लगी वीडियो में, इतनी ज्यादा मजा आती, हंसत जिसत रहे तो। बहुत हंसी आई, ज्यादा ही हंसी आई ई बार। और भैया यार, जो बताओ, सब्सक्राइब काहे नहीं करे तुम? मोनेटाइज नहीं करवाऊं दे चैनल सब्सक्राइब। और वैसे ही एक भाग गाओ आज, मूंगफली पटावे गाओ। मूंगफली पटावे गाओ एक ठिया। भैया सब्सक्राइब करो यार, सब्सक्राइब करती है तो मैं लख फक कहता जब देखो जब। चलो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी, बेल आइकन दबाओ, दबा दीजिए, बेल आइकन आओ, दबा दो सब कुछ, फैला दो, आग लगा दो, आग घुमा दो वीडियो, लाइक कर दीजिए, कमेंट करके बताओ कैसी चाने वीडियो। और इको अगलो पार्ट चाने या नहीं चाने वो भी बता दीजिए कमेंट में। Love you, bye bye.